PDII અમદાવાદ ખાતે મહિલા ઉદ્યોગ સાહસિકો માટે યશોદા AI વર્કશોપનું આયોજન। મહિલાઓમાં AI વિશે જાગૃતિ લાવવા માટે રાષ્ટ્રીય મહિલા આયોગ અને ફ્યુચર શિફ્ટ લેબ્સ દ્વારા ચલાવવામાં આવતું ઝુંબેશ યશોદા AIના ભાગરૂપે અમદાવાદના એન્ટરપ્રિન્યોરશિપ ડેવલપમેન્ટ ઇન્સ્ટિટ્યૂટ ઓફ ઇન્ડિયા ખાતે મહિલા ઉદ્યોગ સાહસિકો માટે AI સાક્ષરતા કાર્યક્રમનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું। રાષ્ટ્રીય મહિલા આયોગના અધ્યક્ષ શ્રીમતી વિજયા રાહટકરે પોતાના સંબોધનમાં જણાવ્યું હતું કે યશોદા AI પહેલનો ઉદ્દેશ મહિલાઓને, ખાસ કરીને મહિલા ઉદ્યોગ સાહસિકો અને વિદ્યાર્થીઓને જરૂરી AI કૌશલ્ય પ્રદાન કરી ડિજિટલ વિભાજનને દૂર કરવાનો છે। AI એવી ઉચ્ચ તકનીકની કુશળતા પ્રાપ્ત કર્યા પછી મહિલાઓ ફક્ત ટેકનોલોજીનો તેમના જીવનમાં વધુ સારી રીતે ઉપયોગ કરી શકશે નહીં, પરંતુ कोईपण प्रकार साइबर गुनाથી પોતે सुरक्षित रह सकते। महिला उद्यमिताओं को बढ़ावा देने के लिए राष्ट्रीय महिला आयोग ने एक इनिशिएटिव लिया है। हम AI साक्षर नारी का ट्रेनिंग हम हर जगह पे अभी कर रहे हैं कि देश की महिलाएं AI का पॉजिटिव उपयोग करते हुए अपनी उद्यमिता को आगे बढ़ाए, मार्केट लिंकेज भी करे, उसी के साथ साथ ब्रांडिंग भी करे और वो आगे बढ़े और विश्व में उनके प्रोडक्ट जाए, इसके लिए भी हम प्रयास कर रहे हैं। तो आज हमने उनके लिए एक यहाँ पे ट्रेनिंग रखा है। बहुत अच्छे तरीके से AI यशोदा नाम का ट्रेनिंग राष्ट्रीय महिला आयोग ने PDII के साथ आज पूरा कर लिया है। इसी के साथ साथ आज और एक बात है कि देश की ऐसी 15 महिलाएं थी जिन्होंने संविधान बनाने के लिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी के साथ काम किया था। वो जो संविधान की जो समिति बनाई थी बनाने वाली, उसी में देश की 15 महिलाएं थी। उसमें से एक हंसाबेन मेहता थी जो गुजरात से है। आज उनका जन्म दिवस है। राष्ट्रीय महिला आयोग उनको आदरांजलि अर्पित करता है और देश की बहनों ने संविधान बनाने के लिए जो योगदान दिया है उसको भी देश के सामने रखना चाहता है। મહિલાઓ હવે આર્થિક સશક્તિકરણની સાથે તકનીકી રીતે સક્ષમ બનાવવાની જરૂર છે। મહિલા સશક્તિકરણમાં આર્ટિફિશિયલ ઇન્ટેલિજન્સની ભૂમિકા પર ભાર મૂકતા રાહટકરે જણાવ્યું હતું કે દેશના સર્વાંગી વિકાસ માટે ટેકનોલોજીનો લાભ મહિલાઓ લે અને સમાજના તમામ વર્ગ સુધી પહોંચે તે મહત્વપૂર્ણ છે। આ વર્કશોપમાં સ્ટાર્ટઅપ નિષ્ણાત સ્વરૂપે સહભાગીઓને AI ફોર ગુડ ટૂલ્સ, સાયબર સુરક્ષા અને ટેકનોલોજી આધારિત વ્યવસાયિક તકો પર વ્યવહારુ તાલીમ આપી હતી। દરમિયાન વિવિધ સત્રોમાં સહભાગીઓને મેટા AI, ChatGPT અને જેમિની જેવા ટૂલ્સ વિશે માહિતી આપવામાં આવી હતી। ડીપ ફેક વિડીયો, નાણાકીય છેતરપિંડી, એપ હેકિંગ જેવા સાયબર જોખમ સામે રક્ષણ મેળવવા માટેની ટીપ પણ આપવામાં આવી હતી। ये कार्यक्रम महिला सशक्तिकरण की दिशा में जितने प्रयास किए जा रहे हैं उन्हीं को और गति देने के लिए आयोजित किया गया। भारतीय उद्यमिता विकास संस्थान राष्ट्रीय महिला आयोग के साथ पिछले कुछ वर्षों से बहुत सारे इस तरह के कार्यक्रम कर रहा है। हमने देश में 100 वर्कशॉप महिला उद्यमियों के लिए 35 राज्यों में हाल ही में किए हैं। उनकी सुरक्षा के क्या प्रयास हो रहे हैं, सेफ्टी ऑडिट क्या है, ये हमने कुछ शहरों में किया हुआ है, इंदौर में किया हुआ है, वाराणसी में किया हुआ है और भी शहरों में कर रहे हैं। और बेसिकली ये महिलाओं को नेटवर्किंग के साथ साथ किस तरह के बिजनेसेस हैं, उनकी अपॉर्चुनिटी की जानकारी देना, उनको किस तरह से उनकी कैपेसिटी बढ़ाई जाए, क्रेडिट लिंकेज जाए, बाजार कहाँ से उपलब्ध कराया जाए और उनको मेंटरिंग, हैंड होल्डिंग, गाइडेंस, इन सबों के साथ कैसे जो निष्णात लोग हैं, जो हमारे फैकल्टी हैं, एक्सपर्ट्स हैं, उनके साथ जोड़ा जाए ताकि महिला उद्यमिता, महिला सशक्तिकरण को और गति मिल सके। और हम चूँकि राष्ट्रीय महिला आयोग के साथ हम जुड़े हुए हैं, तो ये चेयरपर्सन मैडम आई हुई थी, उनके साथ ये कार्यक्रम था और उसके साथ साथ एक महिलाओं को किस तरह से खासकर बिजनेस वुमन को AI यशोदा AI करके उनका एक उपक्रम है, उनके साथ जोड़ा जा सके ताकि इतना भारी भरकम भी नहीं है AI, लेकिन उसको समझा जा सकता है और उसको अपने कार्य रूप में डाल करके दक्षता अपनी बढ़ाई जा सकती है। इसके लिए ये कार्यक्रम आयोजित किया गया। વર્કશોપ પછી હાથ ધરાયેલા સર્વેમાં સહભાગીઓને AI વિશેની સમજ અને જ્ઞાનમાં નોંધપાત્ર સુધારો કરવામાં જોવા મળ્યો હતો। બધા જ સહભાગીઓને પ્રમાણપત્ર પણ આપવામાં આવ્યા હતા। આ વર્કશોપમાં 250 મહિલા ઉદ્યોગ સાહસિકો અને સ્વ-સહાય જૂથને મહિલાઓએ ભાગ લીધો હતો। તો દર્શક મિત્રો, આ હતા અત્યાર સુધીના સમાચારની ખાસ ગતિવિધિ માટે આપ નિહાળતા રહો S લાઈવ ન્યૂઝ બુલેટિન। નમસ્કાર।